जय भवानी, जय सेवालाल। तम देख रे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घम्या नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। 15 तारीख, 11वो महीना, 2024 साल, जगदंबा भवानी सेवालाल महाराज मंदिर बाराव पूजा निमित्त भजन कार्यक्रम, चिंतामणि तांडा, गांव वडगाम, तालुका नारायणखेड़, तेलंगाणा। कवि गायक होमनाथ राठोड, मेघा नायक तांडा, गांव इरकपल्ली, तालुका नारायणखेड़, तेलंगाणा। सेवा भाया। हा। राम राम महाराज, आपण गोरूर माई आवगे। आवगो, आवगो। तांडे तांडेन मंदिर वेगे, मंदिर। आपणेन भजन करेन भजन मळगो, भजन। छेनी छेनी रे। हा। राम रावे सरीको देव छेनी रे। हा भाई, वा। छेनी छेनी रे, घेरी वाळे सरीको देव छेनी। छेनी छेनी रे, राम रावे सरीको देव छेनी। छेनी रे, मोती वाळे सरीको देव। ए, छेनी छेनी रे, राम रावे सरीको। छेनी छेनी रे, घेरी वाळे सरीको देव। ए, परशुरामेन जन्म दिदो। गोरमाटीरो उद्धार कीदो। वा भाई वा। रूडी आजो रे घेरी वाळे सरीको देवा। राम रावे सरीको देवा। हा। केसरवासीरो। हा। चंदर महाराज गुडीरो पुजारी। वा रे वा। ओरे सामती भी 51 रुपया देवा आवछ। हा, तू तो ढोलकच मारे छी केरो बापू, भजन बोल रो छी। डोकरा उठे ना पडो क्या आवछ। वा। बोल रो कोनी काई? हा। वा, वा। चालू छ। अन मामा केरो चीज में हनु केजरो चीन रे। अन जी आन केरो चीज, हा। एकादी कुछ महाराज, काई बी केजो मन डोकरा। काई कोनी केरे, काई डोकरा तो घणे मांदे त। मांदे बी छ ना, आचे बी छ। हा। जको, हा। केरो छ हमार छोरा, हमार भाई बेटा छ। हा, बेटा छ, हा। छेनी, छेनी रे, राम राव सरीको संत छेनी, असो मनक्या मळेनी। छ, छ, साईराम बाबा बी छ। हनु गणेश। हा। गणेश नी। वा रे वा। अन आपणेन दकाय नी। आपणेन देखे तो वाळो मळो तो वो दकास काई? वो कोई दकाय नी, वो सब दंड। दकाय वाळो डगर को। हा। देव दच। पण लेवाळो चावच। हा, राम राम महाराज को। हा। देव दच, का देई नी, हडकारन को। देव दच कलाव पण पल्लू पकड़े वाळो आतो चाव। कोनी देगोच बापू, मिनान 16,000 रुपया पाड़ रो छू मैं। देगोच मन। छोरा, बेटा, भाई, बेटा। हा। रामराव महाराज सरीको असो संत मळेनी केन। कळवळेती बोलरास केतानी 20 रुपया सही कर। अतरी वाते बोलन 20 दिनो काय रे मामा? हा। आपण उमासम काका सामती भी। वा। रामराव बापूरे मेळेर मा 21 रुपया देमा आवछ। जगदंबा याडी सेवा भाया। सदाई वर पुटेला रे। छेनी छेनी रे। राम रावे सरीको देवा। छेनी छेनी रे। राम रावे सरीको देवा। ए, कारलेन गोरू माई आयो। तांडे तांडे मा फेरी कीदो। वा भाई वा। आ, काई कीदो रे घेरी। छेनी छेनी रे। तांडेन कार लेन आयो। हा। गोरमाटीन वाचा सिकायो। सिकायो, सिकायो। गोरमाटीन काई को हे गोरो। हा। बला वासना छोड़ो। छोड़ो, छोड़ो। चोरी छोड़ो। छोड़ो। दारू छोड़ो। असे ना। तमार व्यसन से मार खोळेर माई घाल दो। हा, ओर सवाई छेज नी हमार जिंदगी। तमेर भजने बलाई नी, दारू छोड़ो के तो। पवरान ले जातानी ना। हा। मार पदरेम लेन म पवरान ले जाऊं, पवरान। जना। वा, वा। वो बापूर वातेन कुण मानगे? हा वे। अंदर ऊंचो हात लोगो, ऊंचो हात। कोनी माने जको हनुज रेगे, हनुज। रे। हा, ये दरवाशिरो। हा। विठ्ठल पवार, ओर सामती 21 रुपया दे मावस। वा रे वा। हा, ये दरवाशिरो। वा, वा। लालू कारभारी सामती बी 21 रुपया दे मावस। हा। जगदंबा याडी सेवा भाया। वा, वा। सदाई ओर फुटेला रे। जना। हा। आज भगवानेरो। वा, वा। कवडा भाग्य धन छ। धन छ रे बापू, धन छ। भगवानेरो भोजन खादे। हा। मोठ धन छ। आणि हा। हरिनामेर माई बेटे तो आपण धय धोरावस धय। वा, वा। भगवानेरो भोजन खावचे। हा, हा। आत बेटे जेरो धय धोरावच रे। हरिनामेरो भोजन खावच। ए जीवनेरो हरिनामेरो भोजन खावच। वा रे वा। भगवानेरो भोजन खावच। वा। आता बेटे जेरो रोग धोरावच। अतरा भलो सुकारो जको माटी असो भजन बोलरो बा। ई जीवनेरो। हा। ई ज्ञानेर गंगा छ। वा रे वा। ये जीवनेरो रोग पाप धोणो कतो। हाव रे। ई हरि नाम छ, ई हरि। नाम। हरि नामेरो भोजन खावच। हरि नामेरो भजन खावच। ए हरि नाम करी मीराबाई। अरे वा। राव मानव उजेर पचाई। बोल भाई बोल। असे संत जगे माई आवच। हरि नामेरो भोजन खावच। हा। हरि नाम लीधी मीराबाई। वा रे वा। नामे माई 9 मण जेर पचाई। अबेरी भी पचावच मीराबाई, काई वेणूच कोनी अब के? हा, ये दरवाशिरो। हा। बंसी पवार। वा, वा। तबला मास्टर ओर सामती बी 21 रुपया दे मावस। हा। सेवा भाया जगदंबा याडी सदाई ओर पुटेला री। री। हरि नामेरो भोजन खावच। हरि नामेरो भोजन खावच। ए हरि नाम लीधो वालिया घोड़ी। हा भाई रे। हा। कावेरी बाळना को होळी। बोल। हरि नामे मातरन गावच। हरि नाम, हरि नाम गावच। हरि नाम लीधो, राम राम लीधो, वालिया कोळी। वा रे वा। पापेरी बाळ नाको होळी। हावे। ना? हा। वालिया कोळी बी उधार वेगो, उधार। हा। ये दरवाशिरो भिकू पवार। झील पाडरो कोई दी। झील ओर सामती बी 21 रुपया दे मावस। हा। जगदंबा याडी सेवा भाया। वा। सदाई ओर पुटेला री। हरि नाम, हरि नाम गावच।